हेलो जी, राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। अर बज चुके हैं 7 और मैं नहा ली हूँ और नहा के आगी नीचे, क्योंकि आज है म्हारा कनागत, जो म्हारी दादी है, दादी थी, उसका कनागत है। तो बना के इस पर रख दी है चाय, इस पे बनाऊँगी हलवा और फिर अब मैं बनाऊँगी चून का हलवा। चून मैंने छान रखा है और देसी घी का बनाऊँगी। बस बनाऊँगी थोड़ा सा, क्योंकि घणा कोई खांदा नहीं है। वो जो गाय तो दिया करो, वो निकाला करो, वो नहीं बना दूँगी। तो मैं बनाऊँ हलवा। देखो, मैंने चून और घी गेर लिया, कम रह गया तो और घी गेर दूंगी ना, तो मैंने बहुत सारा घी गेर दिया, क्योंकि चून का ही खाना पसंद करें। चाह में आ गया उफान। चाह भी मैं बहुत कती रांध कर ना, जब कती लाल हो जाएगी जब पिया करूँ मैं। उसे सफ़ेद सफ़ेद मन घणी उसी भूंडी लागे, और थोड़े उफान नहीं देती मैं, बहुत पीऊँगी। हलवा बना दूँ। ये हलवा बना के तैयार हो गया। कि मैं आटा लगाऊँ, फिर रोटी बनाऊँ। ये आया सूर्य था अपने दादा था पानी दिया, क्योंकि कनागत था ना। अर ये पड़पोता है, दिया है भाई, ठीक करा, ये दिया आया। अर ये मैंने रोटी निकाल रखी है, और वो मैं गां तो दिया आऊँगी। पेपर है भाई आज, क्या का है? हिंदी का। आज इसका पेपर है, ये पेपर देने जाओगा। तैयारी सही बढ़िया हो रही है? ठीक है, मेरे बेटे का एंडी पेपर हो, साइकिल पे जाया करे भी, वो आपने देख भी लिया होगा साइकिल पे जाते हुए। साइकिल निकालनी पड़ेगी भीतर तक, कमरे में कर दी थी मैंने कल। कर ले। यहाँ पे साइकिल की सफाई चल रही है अर्पित की। साफ है, इतनी गंदी कड़ा हो रही है। बढ़िया पेपर करके आई है रे। 8 बजे नाल हो रहे हैं। रात कुछ बोल रहे हो आप? मेरे बेटा आशीर्वाद ले, मेरे बेटे का बढ़िया पेपर हो। ये माँ का आशीर्वाद लेकर होगा। मेरे बेटा, लड्डू का और आशीर्वाद ले, लड्डू गोपाल। बाय। आप भी बोल दो भाई, मेरे बेटे का पेपर बढ़िया हो। बाय। मैं दे आई हूँ गाय तो रोटी, आके मैंने लड्डू गोपाल जी नवा दिए हैं, नहा के बैठे और मैंने पीऊँगी चाय, क्योंकि अर्पित भी चला जा सारा काम निमट के, फिर आराम से बैठ के चाय पिया करूँ मैं। और माँ तो सोण लाग रही भीतर, मैं इतना पी लूँ चाय। नरा है कोनी पा रहा लकड़न का की तो। बेरा नी कित का बढ़िया है वो। एक दो ना बुला के ना जब सरकवा ले, यार ब्लोट ना फंस गया। एक दो ना बुला के जब थोड़ा सरकवा ले माड़ा हा, फिर बस नू इतना सरक जा के थोड़ा लकड़ जावा बस। हैं? एक दो ना। देखो हमारी हड नहीं, ब्लोटना फंस गया, दिख तो रहा नहीं, इतनी डूंगा ठेके के बराबर में का थोड़ी सी जगह बस या, इसमें फंस गया और इस पर निकल नहीं पा रहा, तो ये ठेका हमारा गेहूं का भर रहा है। देखो कुकर के होगा निकला, ये सरकवाना पड़ेगा पूरा। मेरा कुकर निकाला, क्योंकि मैं आदमी के पास गई नहीं है, वो निकल कर नहरी भी इस कमरे में बड़ गया। जब निकलेगा जब दिखाऊंगी आपने। एकदम भाग गया, मेरे धोरे का भाज के गया, तो भाई भाई बच गया, यो ना तो काल कर रोन लग रहा था, बहुत बड़ा परेशान हो रहा था इसमें, रो रो कर, रो रो कर। तो अर्पित के पापा ने सीढ़ी लगा कर ठेके पे बेरन चढ़ कर कुकर कुकर के निकाला, वो बाद में बताओगा। अर्पित तो अपना लोटना काट दिया, इन्हें बता देता। तेरे पापा ठेके पे बैठ गया और बैठ कर ना, और नीचे चुन्नी लटका दी उसका छोटी का, वो बांध का काकर, और वो चुन्नी पे ना चढ़ कर ना ऊपर आ गया। तो गाइस, हमने आज एक, तो गाइस, जो अब लोटना ना म्हारे उड़ै नाज की टंकी के पीछे हो रहा था ना, वही रुक रहा था आंधीवाज कर, तो वो निकाल दिया है, वो आपने देख लिया। वो बस वो ना निकल कर भाज गया बाहर, वो आज़ाद हो गया, फिर छत पे चला गया, क्योंकि वो परेशान, 2 दिन का परेशान हो रहा था टंकी के पीछे। हमने सोचा है म्हारी गेल्या भी धोखा होया कल। कल ना जब वो उसके पीछे बोला था म्याऊं म्याऊं, हमने सोचा भाई निकल आओगा, निकल आओगा, वो ऊं बड़ रहा होगा डर के। तो शाम ने फिर एक दूसरा, मतलब चार बलोटने हैं म्हारा, दो आया करते, और एक मर गया था भाई, किसने पता नहीं कुत्ते ने किसने मार दिया था वो, और वो पाया था। फिर हमने सोचा, मैं कहा, दो यहाँ थे, एक मर गया, एक वो उड़ा है, तो दो फिर और कितो रहा करते। शाम ने फिर जब देखा ना हमने, तो एक बलोटना ना उसमें जीत वो फंस रहा था ना उड़े, तो निकल के आया एक बलोटना, जो हमारा स्टोर रूम है उसमें तै आके गाड़ी के नीचे म्याऊं म्याऊं करन लग गया। मैंने सोचा निकल आया वो, मैंने उससे रोटी खुआ दी, उन्हें रोटी खा ली, रोटी खा के फिर वो ऊपर चला गया। फिर हमने सोचा, मैं निकल आया, इब तो कोई वो नहीं है। फिर रात ने फिर देखा, फिर वो म्याऊं म्याऊं करन लग गया। मैंने सोचा रोटी खा के फिर दोबारा तो फिर उसके पीछे चला गया। फिर मैं ऊपर आई, देखा तो दो बलोटने फिर मैंने ऊपर पाए। अर्पित के पापा तै पूछे, मखा देखिए एक बार वो नीचे म्याऊं म्याऊं करे है, तो वो फिर नुए बोल्या म्याऊं म्याऊं। तो मखा यो तो कोई निकला, तो दूसरा बलोटना तो खुआ दी मैंने रोटी। अरे मैंने सोचा निकल गया होगा। फिर मखा इब तो रात न हो रही है, कुकर कुकर काढ़े। फिर मखा रात न सो गए। सुबह उठे, जब भी वो कोई आदमी जाओ उसकी आवाज़ सुन दे, फिर नुए बोलने लग जाए। फिर मैं दादा इतनी दया आई, दिखाया मैं तो फिर बार बार मैं आपने देखा भी होगा थोड़ा थोड़ा हा। वैसे मैं उसमें मैं दिखा कौन था, वो हमने दिखा था भी, वीडियो में नहीं दिखा था। और उसके पीछे बैठा बैठा बेचारा नू मुँह करके ना और लखाया गया बार बार में। इतना परेशान हो रहा था, बहुत परेशान हो रहा था। फिर भाई सब पर पूछी। हमने सोचा भाई कोई बताऊँ, हमारा स्टोर रूम है ना, दुकान का सारा, बहुत सारा सामान रखा है, तो वो मूसा ने काट दिया था सारा, वो माँ ने उसमें दवाई रख दी होगी। हमने सोचा कि भी वो खा गया हो, उसके मारे वो ऊपर हो रहा हो, पर वो नहीं था, वो तो डर का मारे कोई कुत्ता पीछे लग गया होगा, उसके डर के मारे वो टंकी के पीछे लुक गया। फिर उसमें निकला, उसके पीछे चला तो गया पर उसमें निकला नहीं गया। फिर भाई आदमियां में पूछा कई ना, किसी ने सलाह दी भाई, अगर फिर पापा बोला, अगर ये करो भाई, कोई इस पर लत्ता बांध के नीचे लटका दो और वो उसके ऊपर चढ़ के आओगा। अर्पित के पापा ने लगा के ना सीढ़ी और नाज की टंकी के ऊपर बैठ गया और उसके पीछे कोने में ना एक ओड़क सी ईंट सी ना छोटी सी, उसका बांध कर नीचे लटका दी। जुकर उसके लटका दी ना, लटकान दे वो उस चुन्नी पर जब चढ़ गया, चढ़ कर और उतर कर भाज लिया। फिर तो वो इतना हो गया। वो पजामा भी, वो पजामा किधर है? पजामा भी अलमारी में होगा। तो फिर वो ये फट रहा है। ओए पहले ना काला है। किधर है? वो पड़ा। तो भाई वो निकल के चला गया भाई, दई मारे मन ना भी शांति मिल गई भाई, म्हारा बलोटना बच गया। ना तो नू हो रहा था, मखा एक तो मार दिया, पता नहीं वो किसने मारा, किसने, कुत्ते ने मारा, किसने मारा, वो मरया होया पाया भाई बाहर, इसमें जीने में मरया हुआ पाया सुबह। हमने तो लगा भाई कुत्ते ने मारा, वो कुत्ते भी ना गेट खोल दे जब आ ले हैं पीछे तै। और मैं तो इतनी उनकी मेर इतनी करूँ थी भाई, मैं तो उनका ना हरदम रोटी खुआनी, दूध पियाना। कई बार आपने भी देखा होगा, उसकी मम्मी तो भी मैं दूध पिया करती वीडियो में। मम्मी तो गायब होगी। हाँ, उसकी मम्मी तो ना, है ना अर्पित? और उसकी मम्मी तो पता नहीं कित गायब हो रही है खेलना। फिर ये इब तो बड़े हो गए थे, सियाने हो गए थे। दो नून छत पर आया करते, दो हमारी आड़े छत पर आया करते। मैं ना रात ने भी उनके लिए ना रोटी लेकर आया करती। और सुबह सुबह भी है ना, वो जब मैं, वो सुबह सुबह बड़या कोई कुत्ता पीछे लग गया। मैं पहले तो मैंने खीर रख रखी थी, उन्हें खीर खा कर ने नीचे गया। और एक फिर मैंने भी, मैंने तो मरया होड़ देखा नहीं, पापा ने देखा भी, पापा ये उठा के बाहर फेंक आए हैं। अगे एक बलोटना था, अरे वो बलोटना इस पड़िया में मार रखा है, मन लगा कुत्ता ने मार दिया। इतना ना कुआड़ भी बंद करके रखा, कुत्ता ने भी नहीं बड़न देंदे ना, तो इतने डोगी हो रहे भाई, बाहर ने आगे बैठ जा के करा। मैं तो सही में, मैंने नू भी नहीं है, मैं कुत्ता की भी बहुत मेर करूँ थी, पर आज मेरा ना बलोटने ना देख के मेरा जी दुखी हो गया। इब तो मैं उन्हें बड़न भी नहीं देंदी, मैं जब एक कुंडी घेर दूँ बाहर काढ़ कर। की जाने की तैयारी है? तो गाइस, मैं थोड़ी बार लेट लूँ, फिर मिलेंगे थोड़ी देर में। आज के लिए इतना ही। लाइक करो, सब्सक्राइब करो। Bye bye, Tata, C you.